राम राम जी सारया नै। आज का और आपके एक नए ब्लॉग में आपका स्वागत है। आज मैं सुबह, टाइम हो गया 8:30, 9 के करीब, जौ नै भे कै फिर मैं अपना खाणा बनाण लाग गई। मैं कहा पहले खाणा बना दूँ और फिर रसोई की साफ सफाई कर दूँगी। आज मैंने सूटां की दुकान खोली है, तो थोड़ा सा उसमें भी काम कुम में लाग गए। कुछ बारिश आ रही थी, कल कपड़ा वपड़ा लेकर आए थे, कल ब्लॉग डाल ना पाई। इब रोटी राटी बना के मैं रसोई का काम कर दूँगी। मेरी बेटी थी, वा दुकान में सामान जचान लाग रही है। फिर या देखो बारिश आ गई। आज कई दिनां में मौसम ठंडा होया है बारिश का। या बारिश आ गई, देखो। फिर मेरी बेटी झूलण का काम, झूल रही है। इसकी मम्मी बाजार में चली गई और मेरी बेटी झूला झूल रही है। ये मेरी दोहती है। झूला झूलण लाग रही है या। फिर गली में आगे कुत्ते, या नानी कुत्ते आगे, मन्नै डर लाग्या। फिर मन्नै ये दोनों कुत्ते ताए, एक याड़ बाहर बैठी थी, या झूलती झूलती बोली, "नानी, मेरे को डर लग रहा है, कुत्त्यां नै भगा दो।" फिर मन्नै दोनों कुत्ते भगाए। फिर मैं अंदर आई, कुत्त्यां नै भगा के नै, फिर या बोली, "नानी, मेरे को नहला दो।" फिर मैंने पानी गर्म करया, थोड़ा सा ठंड सी थी, इसका जुकाम हो रहा था। पानी गर्म करके फिर मैंने वरतू नवाण की तैयारी करी। "नानी, मैं नहाऊंगी।" फिर या अपनी मम्मी मम्मी नै याद लागी करण। रोती रोती नै ताले पकड़े, मैं कहा, "चल भीतर, तन्नै नवाऊंगी।" फिर या बोला, "नानी, मैं ठंडे पानी में नहीं नहाऊंगी, मेरे को गर्म पानी में नवाइए।" फिर मैंने पानी गर्म करया, बारिश आ रही थी। फिर मैं रसोई में आके रसोई का और तो काम सारा निपटा दिया था, बस दो चार बर्तन बर्तन रह रहे थे। फिर या रोण लाग गई, इसकी मम्मी स्यापलै चली गई। या रोण लाग गई। फिर या बोली, "बारिश आ गई तो मेरे को छाता दो, मैं नानी छाता लेकर डांस करूँगी।" वो छाता, छम छम आई बारिश, छाता लेके निकले हम, ऐसा ही कुछ गाना गा रही थी। वो कर रही थी। फिर आगे हम घेर में, घेर में आके मिलाया भैंसां आगे बाखर। फिर देखो यो गोबर पड़या है, भैंस बाहर काढ़ दी, गोबर पड़या है। और भैंस, वो टाइगर लोट रहा है हमारा। ये भरोटे हैं, लाग रहे हैं खोलण, इन्हें काटेंगे वे। फिर वो इतना मखा भैंस बाखर खा लेगी। इनके पापा लाण लाग गया रेत, छोरा लाग गया मन्नै गोबर ठवाण। मखा बेटा मन्नै ठवा दे, मैं गेर दूंगी। फिर मन्नै गेरा गोबर, गोबर गेर के नै फिर मन्नै थोड़ा सा कच्चा है, रह रहा है ना, तो आड़े एक कूण में अपना गोबर गेर दे हैं। डॉक्टर कहते बोझ नहीं ठाणा तन्नै, इब अपना आड़े ही थोड़ा थोड़ा ठाकर आड़े एक कूण में गेर ले हैं। ले भाई, परहेज भी हो जाएगा और काम भी बंद ना होगा। तो इस मारे अपना थोड़ा थोड़ा घाल अर गेरे हैं। फिर मैं लाग गई स्यानी कटवाण। कल स्यानी कटवा दी, इतना भैंस बाखर खा लेगी तो फिर जब मखा धार काढ़ दूँगी, पहले स्यानी का करवा दी काम। दो जने चाहिए, एक जना दुखी हो जा है कि भरोटे तीन कट्टे हैं, तो एक जना माणस दुखी हो जा गैरे गुरे लाण नै। इसलिए हम दो जने भरोटे काट्या करें, चाहे मैं का पापा काट देवां, चाहे छोरा मैं काट देवां, चाहे पापा बेटा काट देवां, हम मिलकर दोनों भरोटे काट्या करें, तीनों जने लाग के काट देवां एक टाइम। फिर अपना उन्नै भर भर के तसले गेर देवां। भैंस नू तूड़े नै खा कर राजी नहीं, नू सोचां हम तो बस हरया ही हरया खाए जावां, ज्वार और कुछ ना खावां। चलो भाई, इब्बे तो है ज्वार, पानी पात भी ना भर रहा इतना, क्यों राम बरसे नहीं। आज ए राम जी ने शुरुआत करी है बरसण की। कई दिन तो सूखा गाम में इसा जी दुखी कर रहा था। आज ही शुरुआत करी है तो थोड़ा सा मौसम में भी ठंडापन आ गया। फिर देखो, आज मन्ने या भीतरे हारी ला दी तसले में, मखा मच्छर भी भाग जाएंगे भैंस्यां के। अर गोबर गाबर उठा के देख लो, साफ सफाई कर दी और स्यानी गेर दी। यो सांभर के नै सारी जितनी बाहर गेरनी थी बाहर गेर दी, भीतर गेरनी थी भीतर। अर मन्ने धार काढ़ ली, धार काढ़ के भीतर बाखर टेक्या था, मखा धूमे में वे भी भाज जाएंगे मच्छर अर वो भी हो जाएगा। इब मैं चाल पड़ी हाँ अपनी दूध की बाल्टी धर के सिर पर घर की कान्या। घर आए तो घर आते ही साथ फिर बारिश आ गई। इतना धार धुर काढ़ी, इतना तो चलो वो भी सही हो गया। अक बूंदा में ना भीजी मैं, ना तो ओड़े भीज के भी आवे। फिर मन्ने चलाई चाकी, चून नहीं रह रहा था म्हारा खाण का, तो फिर मन्ने चून पीस्या। देखो बारिश में किसे पौधे हो गए। बारिश होते ही पौधे में रौनक आ जा है। फिर मेरी बेटी लागी डांस करण।